बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। माय डियर वेल विशर्स, सैफ रहमान का सलाम कबूल फरमाएँ। आज कुछ मसरूफ़ियत हो गई, अहम इंफॉर्मेशन थी। मैंने सोचा चलें लेट नाइट आपसे रब्ता कर लूँ। सबसे पहले तो माय डियर वेल विशर, असिस्टेंट पुलिस और असिस्टेंट SNGAD उनके लिए ख़बर है कि वो अपनी तैयारी जारी और सारी रखें, क्योंकि आज PPSC ने स्केजूल दे दिया है पेपर्स का। तो 24 को भी 2 पेपर हैं और 1 दिसंबर को भी 2 पेपर हैं, और वो सुबह और शाम है। तो उन्होंने डिवाइड किया है कि 25-25 के ग्रुप में 50 सुबह हो जाएंगे, 50,000, और 50,000 ही शाम को बुक जाएंगे, और बाकी जो 1 लाख है वो 1 दिसंबर को उनके पेपर हो जाएंगे। तो माय डियर वेल विशर, ये क्लबिंग होगा। तो जो सेंटर आपने फाइनल किया है, शुरू में किया या बाद में किया, वही आपका सेंटर बनेगा। तो अब कोई गुंजाइश नहीं है। फॉग की हालत भी कुछ बेहतर हो रही है, गवर्नमेंट कुछ स्टेप ले रही है कि ये सिलसिला जो है इसको और सख्त किया जाए। लेकिन मेरे ख़्याल में 90 मिनट के जो पेपर हैं, या फिर यार 1-2 घंटे और भी लग जाएंगे, तो आप ऐसी जगह में होंगे जहाँ महफूज होंगे, और इंशाल्लाह फॉग भी आपको तंग नहीं करेगी। तो आपसे यही कहना है कि पेपर के हवाले से तैयारी रखें, इसमें कोई ऐसी मज़ीद गुंजाइश नहीं कि आप परेशान हो। जो एज रिलैक्सेशन के हवाले से 2 डेट्स हैं, एक कल की है, इंशाल्लाह कल जो भी पुलिस के हवाले से अपडेट मिली मैं आप तक पहुंचा दूंगा। दूसरी 15 को है SNGD के बारे में, तो उसमें चांसेस का इशू है, सॉरी एज रिलैक्सेशन का इशू है। ये इशू नहीं है कि स्टे होगा, स्टे वाला कोई इशू नहीं है। ये देखना है कि एज रिलैक्सेशन कितने लोगों को मिलती है। जिन्होंने सब ने अप्लाई किया है, चूँकि पॉलिसी मैटर है तो उन सबको ही मिलनी चाहिए, चाहे उन्होंने कोर्ट से रब्ता किया है कि नहीं किया। तो इंशाल्लाह ये 14 और 15 तारीख बहुत अहम होगी, मैं आपसे रब्ते में रहूँगा। तो जैसा कि अल्लाह के करम से मैंने बताया था कि जूनियर कंप्यूटर ऑपरेटर का रिज़ल्ट आ जाएगा, तो अल्लाह के करम हुआ, वो रिज़ल्ट आ गया, और मेरे 1060 जो हैं वेल विशर वो रिटर्न में कामयाब हुए। अब वो इंशाल्लाह बाकी मराहल भी तय करेंगे और कामयाबी का सफ़र जारी रखेंगे। जिसको अल्लाह पे ट्रस्ट होगा, जिसने मेहनत की, इंशाल्लाह वो आगे आखिर तक जाएंगे और सिलेक्ट होंगे। तो ये 2-3 अहम पॉइंट। इसके अलावा एडवर्टाइज फ्राइडे को भी आ सकती है या संडे को भी आ सकती है। तो जहाँ चांसेस है कि ज़िलादार का या सब इंस्पेक्टर का चांस है, या फिर हम देख रहे हैं कि पैसे का ज़िक्र भी आ रहा है, LDA का भी आ रहा है। तो वो देखेंगे कि कितने सीट्स आ जाती हैं। और सबसे अहम जो है वो ज़्यादा चांस है कि जूनियर क्लर्क जो है SNGDA में जो भर्ती होने हैं, क्योंकि उनकी रेगुलेशन भी गई हुई है, तो उनकी ऐड भी आ सकती है। तो अगर उनकी ऐड आ जाती है तो दिसंबर में उनका पेपर भी हो जाएगा। तो माय डियर वेल विशर, एकेडमिक मार्क्स के बारे में आप पूछते हैं, तो यही अपडेट है कि चीज़ें फाइनल में पहुंची हुई हैं। अल्लाह करे आखिरी स्टेज से गुजर के आपका मसला हल हो। और एक मेरे वेल विशर ने ये पूछा है कि जो स्क्रीनिंग टेस्ट देंगे अगर वो नाकाम होते हैं ये, तो क्या उनका चांस काउंट होगा? तो यस माय डियर वेल विशर, वही लोग दें जो कामयाब हो सकते हैं, वरना एक चांस उनका ज़ाया हो जाएगा। तो इसका ख्याल रखें कि अगर आपकी तैयारी है तो फिर ठीक, आप अच्छी तरीके से जाएं। और एक और क्वेश्चन के जो 48 पुलिस असिस्टेंट की सीट थी 2020 वाली,
ان کا کیا بن رہا ہے۔ تو ان کا بھی پی پی ایس سی نے پہلے تو اناؤنس کیا کہ جلد آ رہی ہیں، لیکن اب کچھ خاموشی ہے، لیکن ہوپ فلی وہ بھی کسی وقت آ جائیں گے۔ تو مائی ڈیئر ویل وشرز، تو فیڈرل میں جو جاب آئی ہوئی ہیں ان کے بارے میں بھی پوچھا جا رہا ہے، تو ان کی بھی آپ تیاری کریں، وہ اچھی جاب دیں انشاءاللہ، ان کا فائدہ آپ کو اٹھانا چاہیے۔ تحصیلدار کا ہوپ فلی دسمبر کے اینڈ میں ہو جائے گا، اور پی ایم ایس کی بھی ڈیٹ نیکسٹ 20 پڑ گئی ہے، آپ کو ڈیسائیڈ ہو جائے گا تو پھر دسمبر میں ہو جائے گا، لیکن ورنہ پی ایم ایس آپ سے بہت دور چلے جائے گا۔ اور جو پی ایم ایس آپ کا منسٹریل کوٹا ہے، اس کا بھی کسی وقت بھی ایڈ آ سکتی ہے، آج کل میں آ سکتی ہے، تو جلد ایڈ آ جاتی ہے تو انشاءاللہ جنوری فروری میں یہ پیپر بھی ہو جائیں گے۔ تو یہ مائی ڈیئر ویل وشر کچھ انفارمیشن تھی جو آپ سے شیئر کرنا تھی میں نے، کیونکہ آپ سے سارا دن بات نہ ہو سکی، تو اب بھی موقع ملا ہے، اور تھوڑے سی ڈسٹربنس بھی ہوگی کیونکہ میرا جو گھر ہے وہ بھی بزی روڈ پہ ہے، اس میں آپ کو ڈسٹربنس ہوگی، اس کے لیے میں معذرت خواہ ہوں، مگر میرا تو یہی مشن ہوتا ہے کہ جو کچھ مجھے پتہ ہے آپ تک پہنچ جائیں، جس حالت میں بھی پہنچ جائیں، میری آواز پہنچ جائے، آپ کو کے لیے انفارمیشن پہنچ جائے۔ تو کل بھی اگر وہ ڈسیزن آ گیا پولیس کے حوالے سے تو انشاءاللہ میں فوری آپ سے رابطے میں ہوں گا۔ اور آخر میں پھر وہی کہنا ہے جو میں اکثر آپ سے باتیں کرتا رہتا ہوں، کہ وہی کہ سیلف رسپیکٹ کا خیال رکھیں ہر دوسرے آدمی کا، یہ نہ سمجھیں کہ وہ غریب ہے یا امیر ہے یا چھوٹا ملازم ہے یا بڑا ملازم ہے، آپ کا بڑا پن اسی میں ہے کہ جتنا بھی چھوٹا ہو وہ آپ کے سامنے اپنے آپ کو چھوٹا محسوس نہ کرے، بلکہ عزت والا محسوس کرے۔ اگر آپ عزت دیں گے اسی طرح تو اللہ تعالیٰ بھی آپ کو عزت اس سے دگنی اور چگنی دے گا۔ تو یہی کہوں گا کہ اچھا سوچیے، اچھا بولیے، آنے والا وقت انشاءاللہ آپ کا ہے، آپ کی ساری تکلیفیں نکل جائیں گی۔ میرے جو ویل وشر آخری فقرہ سننے کے لیے وہ بھی تیار رہیں کہ لیکچرر اور ایجوکیٹرز، یہ ہمارا خواب ہے، یہ بھی انشاءاللہ پورا ہوگا، کیونکہ سیاست کے اور ملک کے حالات بڑی جلدی سے تبدیل ہو رہے ہیں، اس میں تجربات روز نئے ہو رہے ہیں، تو اسی تجربے کی طرف بھی انہیں واپس آنا پڑے گا۔ اللہ تعالیٰ آپ کا حامی و ناصر ہو، انشاءاللہ پھر جلد ملاقات ہوگی۔ اللہ حافظ۔